दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। जे गल्ल करचै ना एग्रीकल्चर दी, बीऽ निं थ्होए करदा हा, ऐ हा जां नेईं ऐ हा, लेकिन हून आई ऐ। इ'यो केह्ड़े किसान नारे बी मारे करदे हे, पुतला बी फूकेआ, ते अज्ज बीऽ आई ऐ, किन्नी खुशी होग साढ़े चैनल दे माध्यम कन्नै, केह् आखोगे? नारे बी मारे ते पुतला बी फूकेआ ते ओह्दा असर बी होआ। अच्छा। ते अज्ज बीऽ आई गेआ। लोकें बीऽ, जेह्ड़े लोक रेही गेदे हे, उ'नें कनक नेईं ही लाई दी, उ'नें बीऽ अज्ज मिली गेआ। ठीक। एह् साढ़े अपने जॉइंट डायरेक्टर साहब अरविंदर सिंह रीन, अस उं'दा बी शुक्रिया अदा करने आं कि उ'नें बी थोह्ड़ी कोशश कीती, लेकिन जेह्ड़ा असें लोकें, ओह् किसानें जेह्ड़ा प्रोटेस्ट कीता, ओह्दा बड़ा ज़्यादा असर होआ। और विभाग गी पता लग्गेआ कि किसानें दी जेह्ड़ी ऐ जरूरतां जेह्ड़ी ओह् पूरी करना, क्योंकि विभाग बैठे दा किसानें लेई ऐ। ते इस मूजब आइंदा लेई विभाग ने किसानें दी जेह्ड़ी सुध बुद्ध लैने लेई, किसान जेह्ड़े इन्ना परेशान निं होन, ओह्दे लेई पैह्लें त्यारी करियै रक्खनी चाहिदी ऐ। क्योंकि हून लास्ट टाइम ऐ, नेईं ते बीऽ लोकें बेचारें प्राइवेट खरीदने पेआ। प्राइवेट 1400 दा हा जेह्ड़ा, ओह् 1700 खरीदना पेआ। जेह्ड़ा कृषि विभाग दिंदा हा, एग्रीकल्चर जेह्ड़ा डिपार्टमेंट बीऽ दिंदा, ओह् ऐ 1140 रपेऽ रेट ओह्दा। ठीक ऐ ना? 1140 ते 1700 च किन्ना फर्क ऐ? किसानें गी किन्नी मार लग्गी ओह्दा च। फिर बी लास्ट टाइम बी इ'नें जेह्ड़ा लोक रेही गेदे। साढ़े गुलिस्तान दे चैनल दे माध्यम कन्नै केह् आखोगे, किन्नी खुशी? दिक्खो जी, में गुलिस्तान चैनल खबर दस्सने बाद च जेह्ड़ा तुसें बीऽ थ्होआ ऐ। जी, गुलिस्तान चैनल दा अस बड़ा बड़ा शुक्रिया अदा करने आं। Thank U. क्योंकि अस किसान आं और किसान, में ते गुलिस्तान इस आह्ला, में ते एह् निं आखोग कि एह् साढ़े जिमींदारें दा चैनल ऐ, एह् किसानें दा चैनल ऐ। बिल्कुल। इं'दा बड़ा बड़ा दिल दी गैहराइयें कन्नै शुक्रिया अदा करने आं कि हर खबर जेह्ड़ी किसानें दी, चंगी माड़ी खबर जेह्ड़ी किसानें दी, साढ़ी सरकार तगर पुजदी ऐ। और साढ़ी जेह्ड़ी ऐ मांग गुलिस्तान दे चैनल दी बजह कन्नै जेह्ड़ी ऐ साढ़ी डिमांड जेह्ड़ी किसानें दी ऐ, उ'नें किश ना किश बेनिफिट होंदा। और अज्ज बीऽ थ्होआ ते बड़ी खुशी ऐ। अज्ज बीऽ थ्होआ, अज्ज लोकें जेह्ड़ा जिं'दी बुआई जेह्ड़ी रेही गेदी ऐ, कनक लाने आह्ली रेही गेदी ऐ, अज्ज बड़ी खुशी दी गल्ल ऐ। और में फिर विभाग गी आखना चाह्न्नां कि आइंदा जेह्ड़ा औने आह्ला समें जेह्ड़ा ओह्दे च सर्कल रौह्ना चाहिदा कि किसानें दी डिमांड जेह्ड़ी ऐ पैह्लें लेई लैनी चाहिदी ऐ, क्योंकि इं'दे जेह्ड़े अधिकारी न, ओह् पंचायत लेवल पर अधिकारी न इं'दे, ओह् घर घर जाइयै सारियां जेह्ड़ियां ओह् गल्लां असें पुछदे न। लेकिन उप्परा जेह्ड़ी बी इत्थूं डिमांड जंदी ऐ किसानें दी, इं'दे जेह्ड़े जमीनी स्तर दे जेह्ड़े इंप्लाई न, उं'दी डिमांड गी जेह्ड़ा सुनना चाहिदा, ध्यान रक्खना चाहिदा, और ताकि किसानें गी जेह्ड़ा पूरा जेह्ड़ा कृषि विभाग दा, जेह्ड़ा एग्रीकल्चर डिपार्टमेंट दा पूरा फायदा लब्भी सकै। कुछ होर लोक बी हैन, इं'दे नै गल्ल करगे। तुस बी I जाओ, बड़े जोरी जोरी नारे मारा दे हे उसलै तुस, ते अज्ज किन्नी खुशी होई ऐ बीऽ थ्होआ दा ऐ? अज्ज काफी खुशी होई ऐ। केह् आखोगे साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै किन्ना असर होआ ऐ? तुं'दे चैनल दे माध्यम कन्नै गै एह् गल्ल जेह्ड़ी ऐ हाईलाइट होई। अस इ'यां फिरा दे हे, डिपार्टमेंट दे चक्कर ला दे हे, जिसलै तुं'दा साथ मिलेआ ते एह् गल्ल प्रशासन कोला पुज्जी ते उं'दा असर बी होआ। अज्ज बीऽ पुज्जेआ, अज्ज तुसें दिक्खेआ कि किन्ने किसान बीऽ लेआ दे न ते टाइम पर एह् बीज लग्गी जा ते टाइम पर बीज होग ते फसल बी शैल होग। ते लगदा कि जेह्ड़े डिपार्टमेंट बनाए जंदे न जां बनाए दे न, उ'नेंगी अपना कम्म जेह्ड़ा स्हेई तरीके कन्नै करना चाहिदा, चाहे कोई बी होए, कोई बी डिपार्टमेंट होए, कि प्रोटेस्ट करने दी जरूरत गै निं पवै ते ना मीडिया च दस्सने दी जरूरत पवै ते क्या बाद च आनियै गुलिस्तान चैनल उत्थै खबर दस्सै, फिर ओह्दा असर होऐ। एह् चांह्दे ओ कि जां रूटीन मर्रा इं'दा कम्म ऐ, ओह् करना चाहिदा? दिक्खो, आखदे न अजकल जेह्ड़े, अजकल दा दौर ऐ ना। जां सिद्धी उंगली घ्यो निं निकलै ते फिर? बच्चा जिन्ने धोड़ी रोआ निं, मां दुद्ध बी निं दिंदी ऐ। अच्छा। ते ओह् स्हाब आई गेदा किसानें दा। किसान बी जिन्ने धोड़ी नेईं बोलै, ते विभाग आह्ले हिलदे हैनी हैन। अज्ज किन्नी खुशी ऐ फिर? अज्ज बड़ी खुशी ऐ। अज्ज तुं'दे चैनल दे माध्यम कन्नै अज्ज तुं'दा अस दिल दी गैहराइयें कन्नै धन्यवाद करने आं। तुसें शाना बशाना साढ़े कन्नै चले, साढ़ी जेह्ड़ी आवाज़ ही उत्थूं तगर पजाई ते ओह्दा असर ते अज्ज लब्भी गेआ, बीऽ थ्होई गेआ। ते अज्ज किसानें दे चेहरे पर रौनक दिक्खी किन्नी ऐ, बीऽ लेआ दे न बेचारे, बड़े खुश न। साढ़े कन्नै हरजीत सिंह होर न, एह् बी किसान न। ते अज्ज गुलिस्तान दे चैनल दे माध्यम कन्नै केह् आखोगे, किन्नी खुशी होई ऐ? पैह्लें ते में गुलिस्तान चैनल दा बहुत बहुत धन्नवाद करदा कि जिन्हां ने किसानां दा मुद्दा स्टेट गौरमेंट तक और डिपार्टमेंट तक पहुंचाया, जित्थै साढ़े किसान भ्रावां ओह्दा सरकार दा पुतला फूकेआ, डायरेक्टर साहब दा पुतला फूकेआ, ते ओह्दे नाल ही अज्ज जेह्ड़ा बीऽ जेह्ड़ा 3226 साढ़े कोल इत्थै आया ऐ। लेकिन एह् बी होई सकदा कि बीऽ शार्ट होआ कि इत्थै बी हून थोह्ड़े बहुते बैग गै रेही गे न। ओह्दे बाद में सरकार गी और डायरेक्टर साहब गी और इत्थै दे फील्ड गी एह् आखना चाह्न्नां कि ओह् फिर एह्दे पर पूरी निगरानी रक्खन कि कोई बी साढ़ा जेह्ड़ा किसान भ्राऽ, जिमींदार भ्राऽ, ओह् बीऽ तू, मतलब, बीज उसी इन टाइम मिलना चाहिदा। इत्थूं लेइयै गै जा, खाल्ली निं जा। खाल्ली निं जाए। भाई, सारे लोकें गी बीज जेह्ड़ा ऐ, एज पर सरकार दे रेट पर मिलना चाहिदा। केह् गल्ल कि बाजार दे बिच बड़ी जबरदस्त धांधली ऐ, लोक ब्लैक मार्केटिंग करदे न बीज दी, और ओह्दे नाल किसान अग्गें गै मरे दा, दब्बे दा, कुचले दा, किसान दे पल्ले कुछ निं पैंदा। और खास करियै इक में अपील एह् बी करना कि कुछ लोक, बहुत सारे डिपार्टमेंट नाल बी साढ़ी गल्ल होई, और फील्ड दे जेह्ड़े साढ़े, फील्ड च जेह्ड़े कम्म करदे न साढ़े पंचायत लेवल च, उं'दा बी अस कोई दोश निं दिंदे, उ'नेंगी आखेआ गेआ, पर मसला एह् हाई लेवल दा सी। ओह् कम्म फिर करदे न, फिर ओह् इक ओह् बी ओह् आखदे न कि तुस लोकें गी एह् बी अपील करो कि लोक साढ़े थोह्ड़े, केह्ड़ा, 2967 बीऽ दे आदी होई चुके दे न। ओह्दे कारण लोकें ओह् आखदे न कि इत्थूं साढ़ा बीज बापस गेआ, पर रब्ब जाने कि गेआ नेईं गेआ। लेकिन फिर बी अस किसान भ्राएं गी अपील करने आं कि ओह् जेह्ड़ी नमीं वैरायटी ऐ, 3226, ओह्दे पर बी मतलब उसी बी लगान, तां कि 187 बी लगान, दूए बीज बदली बदलियै लाने चाहिदे न, तां कि इक चीज दे अस आदी निं बने दे रेहिये। ओह्दे कारण थोह्ड़ी जेह्ड़ी परेशानी ऐ, ओह् साढ़ी अज्ज बड़े जबरदस्त किसान खुश बी हैन ते बड़ी डिमांड बी ऐ, उं'दे पैसे दी बी सेविंग होई ऐ। और में उ'नें किसान भ्राएं दा बहुत बहुत धन्नवाद करदा आं, अपने साढ़े नौजवान वीरें, जेह्ड़े सरपंच साहबां ने जेह्ड़ा सरकार गी जगाया, उं'दा बी धन्नवाद ऐ कि साढ़ा जेह्ड़ा बीज इन टाइम दा पुज्जेआ। और फिर में मंग करदा कि कोई बी किसान भ्राऽ साढ़ा बीज तों बिना नेईं रैह्ना, नेईं जाना चाहिदा, उ'नें मिलना चाहिदा। अंत च में थुआढ़े गुलिस्तान चैनल दा ते फिर हून अंत च डिपार्टमेंट दा बी धन्नवाद करदे आं कि चलो, जेह्ड़े साढ़ी इस गल्ल गी सुनेआ और बहुत फौरन एक्शन लेआ और बीज जेह्ड़े सेंटर पर पुज्जेआ। शुक्रिया। एह् हे लोक जेह्ड़े मढ़ दे लोक हे ना, जि'नें प्रोटेस्ट कीता हा, अज्ज बीऽ इ'नेंगी लब्भेआ, बड़े खुश न बेचारे। अस बी चाह्न्ने आं कि एह् कोई जरूरत गै निं पवै इ'नेंगी कि जि'नें प्रोटेस्ट करना पवै। ठीक ऐ, बड़ी चंगी गल्ल ऐ, डिपार्टमेंट ने खबर दस्सने दे बाद च अपना जेह्ड़ा ओह् पूरा कीता ऐ कि उ'नेंगी बीऽ जेह्ड़ा थ्होना स्टार्ट होई गेआ।